دهاس فانسويشن آخر دورم بيرغا بابا هوانا خاصة جلسة بيوقت جلسة حاضر و تبي سالس فانساس ده عزت المنبرو سلام تبي ده عزت المنبرو رسمي تطور تبي ده عزت المنبرو اجندا ايضان كرون تنبنت كي اجندا ايضان كرون هاي obdik خا صود obdik دهاس فانسويس obdik به obdik ألف جابياني committee تكون مشاركة كانكان فهبنت كي गाँव नंबर 5 ऑब्लिक देहा सते दिवे सिविल सर्विस कानून के 17 मादा कानून गावा गत के मतीन सिविल सर्विस कमीशन के रईस अधिनायब रईस अय्यम कुरो मट्टका रईस जुमरिया फनवाफा मसला मिनिमम मुअस्ससातो कमेटी दिरासा को निमी गत के रिपोर्ट मी रिपोर्ट मजदिया मुशरुबा देवानी मिनिमम मुअस्ससातो कमेटी के मुकर्रिर माफरी दायरा की इज्जत मेंबर हुसैन रिजा आता शुक्रिया इज्जत रईस और मेहर मिदर नवाल ने नंबर दिए ऑब्लिक देहा स्पॉन्सर्स ऑब्लिक एमएम ऑब्लिक आरएमवी गांव नंबर 5 ऑब्लिक दिया सदे द्वेषस कानून के 17 मादा नुणगावागत मदीन सिविल सर्विस कमीशन रईस नायब रईस यन कुरमट्टका रईस जुमर रईस मजलिया फणवाफा मसल कमिटी दिरासा को निमिगत के रिपोर्ट देवराज्य जुमरा गण असासी सदे हद्य नोण मादा हागदशु मुफद्दाफा सिविल सर्विस कमीशन के रईस नायब रईस यन कुरमट्टका दे सिविल सर्विस गानू 17 मादा नुणगावागत मदीन कमीशन के मेंबरों के तरह रईस जमहूरिया फिनोडान अफराद तक नमफुल तक मालूमात రైతు మజిలియా 10 సెప్టెంబర్ 2025 ఫణవాఫవే ఏకదం కమిషన్ గా రైస్ కమ అయ్యన్ కుర్మ రైస్ జమహూరియా షాల్వా వని కమిషన్ గా మెంబర్ మీ సిగ్మా ఉస్తాజ్ మొహమ్మద్ ముస్తాజ్ అది నాయబ్ రైస్ के मगाम अयन कुर्म రైస్ జమహూరియా షాల్వా నంఫలకి కమిషన్ గా మెంబర్ మీ ఫల్కన్ గల్ఫాల్ మొహమ్మద్ నాసి मसला कमेटी लिबना गुलेम कमेटी के मसला दिरासा को निम्मा फन फना सेप्टेम्बर 2025 के मी कमेटी के 2025 नहर के 37 बदलूंगा बुनियादी बदलूंगा कमेटी के मेंबरों का फवा मशवरा था सिविल सर्विस कमीशन का राइस कम अदी कमीशन का नायब राइस कम अयन कुरमा राइस जमहूरिया नंग हुशाल वफा फरायता की इफरायत का तालीमा मसकद तजरिबा या इंटरव्यू बला सिविल सर्विस कमीशन का मेंबर कम अयन कुरमा रही तो मजली हम फास करवा फरायत कम बाती इफरायत का इतर इंटरव्यू कुरमा नती मसला मद कमेटी अवह गत नियम की मुहिम कम कम कमेटी फा फवे गाँव नंबर 5 ऑब्लिक दिया सदे देश सिविल सर्विस कानून के 17 मादा नूणगा वागत मदीन सिविल सर्विस कमीशन के राइस अदी नायब राइस अयन कुरमट्टका रईस जमहूरिया फणवाफा मसला मिद कमेटी मेंबरों मिद मशवरा कुरम फहु ए कमीशन के मेंबर मी मद सिग्मा उस्ताद मोहम्मद मुज्ताज अदी कमीशन के राइस कम अदी मी फल्कन अल्फाल मोहम्मद नासिर ए कमीशन के नायब रईस कम अयन कुरम रईत मजली हो गवाद के 22 मादा के राग एवर नंबर का वक्त मतिंग रईत मजली रुहन दिन कमेटी फेन्न कम कमेटी के हाजिर वोट का बारवाडा मेंबरों इत्तिफाक फास कफा वाती मी कमेटी निम्मा वक्त मचरिया कद्दवा सिविल सर्विस कमीशन के राइस उस्ताद मोहम्मद मुज्ताज अदी कमीशन के नायब रईस अल्फाज मोहम्मद नासिर अयन कुरम रुहन देवा रईत मजली फेनवडा गोते निम्मा देव रईत मजली गवाद 22 मादा बागा वागत मति मी रिपोर्ट रईत मजली हुशाल शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्ट बहुत करो म कंडेली फोनी जुमला 30 मिनट ए मस्जिद हो के तमसील करवा कोम सियासी पार्टी हो एंग इज्जत मेंबर अदि सियासी पार्टी का निस्बे वडा अनुगणवा एंग इज्जत मेंबर 5 मिनट के फुर्सत वाक पर देखियो म इदि वडा न इज्जत मेंबर न फुर्सत हुलवाला एवस इज्जत मेंबर को मी रिपोर्ट के बहुत संग इतर एचे आदि मिहारो दे बेफ्रों एदि वडा एवति बेवी फुरता उन मेहरबानी हुरा दायरा की इज्जत मेंबर अनार नहीं शुक्रिया इज्जत रईस आदे सिविल सर्विस कमीशन दे मेंबर को अयन कुरंग मी कमेटी निम्मा फवा रिपोर्ट आळुंता इदकुरावा कदन्नवा सिविल सर्विस कमीशन फद कमीशन तक की वर मुहिमो कमीशन तक वर मुहिमो जिम्मा तक अदा कुरा कमीशन तक एहिंकमु मी वर मुहिमो मसूलियत तक मी अदा कुर मी हवाल कुरेवेनी रईस कमा नैब रईस का एहिंवी मा अळुगंडो उम्मीद कुरंग मी मगाम तक अण्ण फरैत तकु मी दौलता रईतुन्न इखलास तेरिकमा एमे तेदुएरिकमा एको मी मुअस्ससात कुरिय ಗೆಂದವಾ ಅದಿ मी मुअस्ससात कुगे मुअज्जफुंगे हग्गुगवेस कुरंवा कंकं
එමෙරංගල කුරෙබුන්ගේ අලුවන් මේ ಹುರಿಯ ಮೆಂಬರುಂಗೆ ವೆಸ್ಸ ಹಾಗೆ ತುಗ ಬೇನಮಕ ವಾಣಿ ಮೀ ಎಹಿಂ ಕಮುಂ ಅಳುಗಣ ಹಮ ಫಾಗ ಕೊಲ್ಲಂ ಬೇನುಂ ವಿ ಮೀ ವರ ಮುಹಿಮ್ಮೋ ಜಿಮ್ಮಾತಕೆ ಅದಾ ಕುರಂ ಜೆಹೆ ಮುಹಿಮ್ಮೋ ಮಗಾಮುತಕೆ ಕಂ ಹಾಗೆ ತುಗ ದೌಲತೆಗೆ ಸಿಫಾಗ ಗೌಮು ಇಂಗ ಮುಂದಾಯರು ವರ ಮುಹಿಮ್ಮೋ ಆಣೆ ರೈ ಮೀ ಮಗಾಮುತಕ ಅಣ್ಣ ಬೇಫುಳುಂಗೆ ದೌರು ಅದಿ ಕೊಮ್ಮೆ ಮುಅಸ್ಸಸಾಯಕ ವೆಸ್ ನಿಸ್ಬೆವ ಮುಅಜ್ಜಫುಂಗೆ ದೌರು ವೆಸ್ ಈ ವರ ಮುಹಿಮ್ಮು ದೌರೆ ಅಳವಣ್ ಮೇ ಎಮ್ಮೆ ಹುರಿಹಾ ರೈತುಂ ರಂಗಳ ಇಹುಲಾಸ್ತಿರ್ ಕಮಾಯಕ್ ಮಾಸೆಕಿ ಕುರೆನ್ಯಾ ಗಾಂವ ಹಮ ದೋಹೆ ದೋಹಕ ಕುರಿಯರುನ್ ದೇಬಿಗೆನ್ ದಾಣೆ ಶುಕ್ರಿಯಾ ದೇ ಫುರ್ಸತ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತಿರ್ ಮೆಂಬರ್ ದೇಂಗ್ ಅವನು ಫುರ್ಸತ್ ಮೆಹರ್ವಾನಿ ಕೆಂದು ದಾಯರಾ ಇಜ್ಜತಿರ್ ಮೆಂಬರ್ ಮೌರೂಫ್ ಜಾಕಿರ ಅದಿ ಮೌರೂಫ್ ಜಾಕಿರ ಫುರ್ಸತ್ ಎರುಂ ಕುರಿನ್ ಧನ್ಯವಾದಾನ ಮಿಯದು ಮಿ ದೆ ರಿಪೋರ್ಟ್ ಗೆ ಬಹುಸ್ ನ್ಯೂಮಾಕೀಗ ದೆ ರಿಪೋರ್ಟ್ ವೋಟ ಎಹುಂ ಉನ್ನಾನ ವಾಹಕ ಧನ್ಯವಾಮುಂ ಕೆಂದು ದಾಯರಾ ಇಜ್ಜತಿರ್ ಮೆಂಬರ್ ಮೌರೂಫ್ ಜಾಕಿರ ಫುರ್ಸತ್ ಅರು ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ದಿವೆ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಾನೂನ್ಗೆ ಸ್ಟೇಕ ಸತಾರೋಣ ಮಾದ್ದಾಗ ನೋಣುಗಾವಾಗುತ್ತಕು ಮತ್ತೆ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ಗೆ ರೈಸ್ ಅದಿ ನಾಯಬ್ ರೈಸ್ ಅಯ್ಯಂ ಕುರುಮಟ್ಟಕ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ಫೊಣುವಾಫ ಮಸಲ ಮಿನಿಮಮ್ ಮೋಸಾತಕು ಕಮಿಟಿ ಇರಾಸಾಕೋ ನಿಮ್ಮಿಗೊತ್ಕ ರಿಪೋರ್ಟಂಗ್ ಇಚ್ಚ ಧನ್ಯವಾಯರುಗ ಮೇದು ಅಳುಣು ಹಮ ಫಾಹಕೊಲ್ಲಂ ಜೆಹೆ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೋಜಫುಂಗೆ ತೆರೆಯಿಂಗ್ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೋಜಫೆಗ್ಗೆ ಆಯಿಲಾಗೆ ಮೆಂಬರಕು ಮೀ ದಿಗು ಮುದ್ದತೆಗೆ ಬಯ್ಯೆ ಅದಾ ಕುರಾಕ ಬಯ್ಯೆಗ್ಗ ಬೇಸ್ಫರ್ವಾ ಕುರನ್ ಜೆಹೆ ಹಾದತೆ ಮೆದುರು ಜನಮ ಎಫರಾತಕ ಇರೀಸ್ತು ಹೋಗೆ ಚುಟ್ಟಿಯೆ ದೇಗೊತ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನು ನಿಮ್ಮಿ ವಾಹಕಾಳವನು ಮಿಯದು ನೂಹುನ್ ದುಷಿಂಗ್ ಅವನ ಫಾಹಕೊಲ್ಲಂ ಬೇಣುಂಬೆ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೋಜಫುಂಗೆ ಮುಸಾರತ ಬೊಡುಕುರುಮಟ್ಟಕ ದೌಲತುಗೆ ಪೇಹಾಮನೈಸೇಷನ್ಗೆ ತೆರೆಯಿಂಗ್ ವಾಣಿ ನಿಮ್ಮಾಫ ಅದಿ ಬಜೆಟುಗ ವೆಸ್ ವಾಣಿ ಏಕಂ ಕಂಡಾಳಿಫಾ ಮಿಯಹಾರುಗೆ ಬಜೆಟುಗ එනමස් මෙදාහමෙන් ආරුග සිවිල් සර්විස් මෝජෆුන්ගේ මුසාර බොඩුවෙෆා නැතුමකි එයි වරබොඩු කම්බඩුමේ සිවිල් සර්විස් මෝජෆුන්ගේ තෙරෙන් හාස්සක සපෝට් කෙඩාග මසහ කොරා මෝජෆුන් ඉදාරි මගාම්තෝග මසහ කොරා මෝජෆුන් අදි කවුන්සිල් තෝග මසහ කොරා මෝජෆුන්ගේ මුසාරතන් හුරි මියදු රාජ්‍යයේ තකතිගේ අගා දිරුවමගේ حالت හුරි කොට බලායරුග වර දෆෙන් වරු එහෙම සිවිල් සර්විස් කමිෂන්ගේ රයිස්ගේ जिम्माයේ අදි නාබ් රයිස්ගේ जिम्माයෙන් එයි ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೋಜಫುಂಗೆ ಮಸಕ್ಕತ್ ಮಾಹೌಲಾ ಅದಿ ಎಫರಾತ್ ಹೋಗೆ ವಜೀಫಾಗೆ ರಕ್ಕಾತರಿ ಕಮ ಮುಸಾರೆಯ ರಗಳು ಕುರಿಯರು ಲಿವ್ಮ ಮಸಕ್ಕೆ ಕುರ್ಮಕಿ ಅದಿ ವಕಿಂಗ್ ಹಾಸಕ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸುಂ ಗಾನುನ ಹಿಲಾಫ ವಜೀಫಾ ವಹಿಕುರವೆ ಫರಾತ್ತ ಮೀ ಗಿಣವೆ ಗಾನೂನ ಎಗ್ಗತ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೋಜಫುನ್ ಆಮೆದು ಅಮಲು ನುಕುರವೆ ಮಂಜರ್ ಆಗಮೆಂಡ ವರಬೊಡ ಮಿಹಾರಕ್ ಆಸೆಬ ಫೆನೆ ಆಸಕೊಂ ಓಟಿ ಸೀಲಿಂ ಕುರುಮಾ ಇತುರುಗಡಿಗ ಮಸಹ ಕುರುವಾಫ ಮುಸಾರ ನದಿನುಮಾ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೋಜಫುನ್ನ ರಂಗಳು ಮಸಕ್ಕತುಗ ಮಾಹೌಲ ನೆತುಮಕಿ ವರಬ್ಬಡು ಕಂಬಡುಮೆ ಮಿಫದ ಮಸಕ್ಕತ ಕೀವಿ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ಗೆ ರೈಸ್ ಅದಿ ನ್ಯಾಬ್ ರೈಸ್ಗೆ ಜಿಮ್ಮಾಯ್ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ಗೆ ರೈಸ್ ಅದಿ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ಗೆ ಮುಳಿ ಕಮಿಷನ್ಗೆ ಜಿಮ್ಮಾಯ ಕಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ಅಂಗವ ಗೊತ್ತ ಕಂಕಂ ಕುರು ನೂಂಕ ಮಿಹಾರ್ ಆರ್ಗ್ಯುಮೆಂಟ್ ನಂಗೆ ಇವಿಗೆ ಮಿದನಿ ಬೈ ರಡ್ರಶುಗೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಬೇಣುಂವಾ ವಜೀಫಾತಂ ಹಮ ನುಜಹಿಗೆ ಮಿಸಾಕಂ ಮೀ ಗಬ್ರುಸ್ತಾನ್ ಸಾಫ್ ಕುರು ನುವತ ವರಂ ಆದಾಗೆ ಮುನಿಸಿಪಲ್ ಹಿದುಮೆತ್ತ ದೇಂ ಬೇಣುಂವಾ ವಜೀಫಾತ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನು ಹಮಜಸ್ಸ ನುದೀಗೆಂ ಎದಂತನ ವಜೀಫಾ ನುಣಗಿಫಾವಾ ವಾಹಕತಕಿ ಆರ್ಗ್ಯುಮೆಂಟ್ ಆಮುಕೊಂ ಅಡುವೆ ವಾಹಕತಕೆ එම සිවිල් සර්විස් කමිෂන්ගේ රයිස්සා නාබ් රයිස් අද මුළු කමිෂන්ගේ ಜಿಮ್ಮಾಯಕಿ මිදන්නවි ගොත මුළි දවුලතා ගෞමුගේ මස්දාහතුක මසක්කෙක් කුරුන් හමයිකඩ රයිසු ජුම්හූරියා විදාළුවා ගොත රයිසු ජුම්හූරියා එංගවීම අංගවා ගොතක මසක්කෙක් කුරුමෙ නූ මසක්කෙක් කුරුම් ජෙහෙණි මුළි සිවිල් සර්විස් මුවස්සෆුන්ගේ මස්දාහතුක අදි ඒ මුවස්සෆුන් කුරා මසක්කතුගේ නතිජයකි දිවෙහි දවුලත් දිවෙ ಸರ್ಕಾರು ಹಿಂಗುಮ ರಂಗಳು ಹೇಯೋ ಬದೌತಕ್ಕೆ ಗೆಣವೇನೆ ಮಸಕ್ಕತ್ತಾಕ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೋಜಫುಂಗೆ ಮಸಕ್ಕತ್ತ ಬಟ್ಟಂವಾಣೆ ಗೊತ್ತಕ ಎಣ್ಣಮೆ ಸಾವಗೊಂಡ್ಮೆಣ್ಣ ಹಮ ಮಿ ಫೆಂಡಣಿ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೋಜಫುಂ ವರ ಬುರಕೋ ವರ ಗಿಣವಗುತ್ತು ಮಸಹೆಕ್ಕುರೆ ಎಣ್ಣಮೆ ದೇವರಾಜ್ಯಗೆ ಎಹೆ ಮೋಸಸಾತೋಗೆ ಮುಸಾರ ತಕ್ಕಾಯಚ್ಚಿ ಬಡುವೆಗೆ ದಾಯರು ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೋಜಫುಂಗೆ ಮುಸಾರ ಎವೆಸ್ ವರಕ ಬಡುವೆಗೆ ನುದಾ ಮನ್ಸರು ಮೀ ಅಳವಣ್ಮೆಂಗ್ ವರ ಬಡ ಕಂಬಡುವಾ ಕಮೆಂಗ್ ಅದು ಮೆದುಗೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ರಿಯಾಸಿ ಇಂತಿಹಾಬುಗೆ ಕೆಂಪೇಣ್ಗೆ ತೆರೆಗ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೋಜಫುಂಗೆ ಮುಸಾರ ತಕುರಾರುಕೊ ಬಡುಕುರವ್ವಾಣಕಮ ವಿದಾಳುವೆ ಫೆಬೂರಿ ಬೌದು ವಡಾಗಂ ಫೆಬೂರಿ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೋಜಫುನ್ನ ವರಗ್ಗಿನ ರಗಳು ಗೊತ್ತಂಗ್ ಹದಾದಿವ್ವಾಣಕಮ ಬೌದು ವಡಾಗಂ ಫಾ ಒತತೀವೆ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೋಜಫುನ್ ಮೇದುಗೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ವೋಟ್ ದೆವ್ವಿ ಹೇಮ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ಗೆ ರೈಸ ನ್ಯಾಬ್ ರೈಸ್ಗೆ ಜಿಮ್ಮಾ ಎಂಗೈ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಮೆ ವಡಾಗಂ ಫಾ ವೌದುತ ಫುದ್ದಾ ದೆವ್ವು ಮಸಹ ಕುರ್ಮಕೀಸ್ ಏರುಂ ಎಬೆ ಹುಳುಂಗೆ ಜಿಮ್ಮಾ
మతికురవిగం దా జిమ్మ అదాకురవిగం దాకముగా బెదవిగం దానే మల్గొండ మిఫుర్సతుగా ఆదిస్ గోవాలం సివిల్ కమిషన్ రైతునకి రైసా నాబ్ రైసకి ದಿವೆ ರೈತುಂಗ ಹಗುಗ ಮಸಹಕುರ ಬಯಕ ವುಂ ಹಮ ಎಕಡೆ ರೈಸು ಜಮಹೂರಿಯಾಗೆ ಬೊಟುಣ್ಣ ನುವುಮ ಶುಕ್ರಿಯಾ ಸರ್ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಜಿತನೆ ಎಂಬರು ಮಿಹಾ ಹಿಸಾಬು ಮೀ ರಿಪೋರ್ಟ್ಗೆ ಬಹುಸ್ ನಿಮುಣಿ ಮೀದುಗೆ ವೋಟುಗಡಿಗೆ ಮೀ ರಿಪೋರ್ಟ ವೋಟ ಹೊನ್ನಾಡೆ ವಾಕದನ್ನವಂ 5.3 गाँव नंबर हाई ऑब्जेक्ट दियास है ह्यूमन राइट्स कमीशन के कानून के अव्वण मादा के नून का वागुत के मतिंग ह्यूमन राइट्स कमीशन ऑफ द मालदीव्स के नैब रेस के अय्यं कुरमट्टका रईस मेमोरिया फनुवा मसल ह्यूमन राइट्स एंड जेंडर कमेटी दिरासा को निम्मिगोत के रिपोर्ट मी रिपोर्ट मजिदे मुशालुबाद बानी ह्यूमन राइट्स एंड जेंडर कमेटी के मुगर निलंदु दायरा इज्जत नंबर फातिमा सऊदा शुक्रिया इज्जत रईस कानून नंबर हाइंग ऑब्लिक देहास हाई ह्यूमन राइट्स कमीशन के कानून के अव्वण मादाग नूनुगावा गुत्के मतिंग ह्यूमन राइट्स कमीशन ऑफ द मालदीव्स के नैब रईस अय्यन कुरमट्टका ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹುರಿಯಾ ಫೊಣವಾಫಾ ಮಸಲ ಕೊಮಿಟಿಯ ಲಿಬ್ಮಾ ಗುಳಿಗೆನ್ ಕೊಮಿಟಿ ಮಸಲ ದಿರಾಸಾ ಕೊನ್ ನಿಮ್ಮಾಫಾ ವನಿ 12 ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 2005 ಹುಗಾ ಬೇವಿ ಕೊಮಿಟಿಗೆ 2005 ಸೋನಾ ಹರುಗೆ ವಿಹಿವಣ ಬದಲು ಹ್ಯೂಮನ್ ರೈಟ್ಸ್ ಕಮಿಷನ್ ಆಫ್ ದ ಮಾಲ್ಡೀವ್ಸ್ ಗೆ ನಾಯಬ್ ರईस ಕಮ ಅಯ್ಯನ್ ಕುರಮ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹುರಿಯಾ ರಯಿತು ಮಜ್ಲಿಹ ಮುಶಾಲ್ ವಾಫಾ ವನಿ ಕಮಿಷನ್ ಗೆ ಮೆಂಬರ್ ಮೀಮ್ ಪೊಪಿ ಅಲ್ಫಾಲಿಲ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಶಫೀಕ್ ಮಹಮೂದ್ ಗೆ ನಾಮಫುಳು ಮಿ ಮಸಲ ದಿರಾಸಾ ಕುರ್ಮೆ ಗೊತುಂ ಬೇವಿ ಕೊಮಿಟಿಗೆ ಬದಲುಮುಗಾ ಕೊಮಿಟಿಗೆ ಮೆಂಬರುನ್ ಕೊಫಾ ಮಶ್ವರಾತ ಹುಗಾ अल्फाल मोहम्मद शफीक महमूद की एफरातुगे तौलीमा मसिकत तजरिबाशा इंटरव्यू अब्बाला ह्यूमन राइट्स कमीशन ऑफ द मालदीव्स के मेंबर कमा अय्यन कुरम रयतु मजलिह रुहुन देवा फरात कमा वाती एफरात ऐतुरु इंटरव्यू कुरमेन नेति एमसला आमेद कमिटी अवह गोतेन निम्म की मुहिम कम कमिटी के मेंबरुन फाह कोफावे मेंबरुन के मशवरा अफह रईसुल जमहूरिया हुशाल वाफावा ए कमीशन के मेंबर मीम पोपी अल्फाल मोहम्मद शफीक महमूद ए कमीशन के नायब रईस कमा अय्यन कुरमा ರೈತು ಮಜ್ಲು ಗವಾದುಗೆ ದುಸ್ತ ಭಾವಿಸೋಣ ಮಾದಾಗೆ ರಾಗೆ ಎವ್ವಣ ನಂಬರ್ ಗಾವಾ ಗೊತ್ತುಗೆ ಮತಿಂಗ್ ರೈತು ಮಜ್ಲಿ ಹೊಂಡು ಹೊಂದೆವಮ್ಮ ಕೊಮಿಟಿಯ ಫೆಣ್ಣಕಮ ಕೊಮಿಟಿಯ ಹಾಜಿರುವೆ ವೋಟುಗೆ ಬ್ಯಾರುವೆ ಮೆಂಬರುಂಗೆ ಅಗ್ಲಬಿಯತು ವಣಿ ನಿಮ್ಮಿಫ එහෙන් කම මේ ඉස්සතේ මජ්ලි හො මේ රිපෝර්ට් ආමෙද ගොතෙන් නිම්මට කා මේ රිපෝර්ට් මජ්ලි හන් හුෂාල शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्ट बॉस कुरमा कंडेले फोनी जुमदा 30 मिनट ए मजलियो को तमसील कुरा को में सियासी पार्टी को ए इज्जत मेंबर अदि सियासी पार्टी का निस्बे वडा नुगन्नवा ए इज्जत मेंबर फर्स्ट मिनट के फुर्सत वाक फुर देखियो म इदि वडा नो इज्जत मेंबर न फुर्सत उड़वा और फुर्सत में यारों दिग्गर दायरा की इज्जत मेंबर मोहम्मद नासिमा शुक्रिया इस्ते राइस आज ह्यूमन राइट्स कमीशन के टीम मेंबर को दादी फो मेवनी और मिन्ना आ कुरैफ इतुरु फसहर दरुगे दावर का आजन कुरैफ एक तरह एब्बे फ्लको मिहारो मी नायब राइस कमा और मिन्ना मी राइस में नामफुल फोन में कमिटी में एक तरह कमेंट करो बाफ और गबु कुरा को तो वेत वेद फसहर दरुगे मसकत बलार ह्यूमन राइट्स कमीशन को फा मसकत की वर देर और मसकत वदन्न वंजे सबकी वर गिना कंतत्ता अळानु देवी दियुमा अदी अने इंटरव्यू कुरंजे कंतत्ता इंटरव्यू नुकरबुमा मिकहल इंसानी हकुतका बे कंतत्ता बे गोतुं ह्यूमन राइट्स कमीशन वेन्नंजे हेने मसक ताळमेन मिदिया फसहर फिन फकानवे एहमीमा एतनुगे वेरिम बदलुमकी एतनं आरो ताना वेफ्लुं अयन करे वेफ्लुं मसले हवाल करुमकी अणक बुकरा तुका राज्य के इंसानी हकुतका कंत कुरेरुम दिबे एतुर कुरेरुम कबान आज मिहार में नामफुल हुशैफा बेफ्ल की वरक गिना तजुर्बा तक दौलत के मकाम तो होगा सरकार मकाम तो होगा पूर्वाफुड बेफ्ले एयरपोर्ट्स कंपनी लिमिटेड फिर के पीएसएम के मैनेजिंग डायरेक्टर मिस्कुल वह बेफ्ले ये मैं बेफ्ला तजुर्बा का लीगा नायब राइस कम का बेफ्ला हुन्नवा के ह्यूमन राइट्स कमीशन ना इतुर दिरुम दिबेन कमा और मैं यकीन करा आज हमें को ह्यूमन राइट्स कमीशन इतुर फुला को इतनु का तेरेगा कायम करेफा विसल ब्लोवर कानून के दर्शन कायम करेफा यूनिट के मसे का बेस हरदना को तेगा जवाबदारी बनी गोतेगा एबजे हिंगा इमान कबू खरा गोतेगा मी बदल के सबब एकम मगफे के दान आदि दाद यह इतनु हुस्वा राइस को मकाम बेस बेफ्ल काजन करवनी मा अन कबू खरा गोतेगा ह्यूमन राइट्स कमीशन आलुंग एकुलवाले आलुंग आ फेस फर्स्ट बेफ्ल के बेलमुदसुं हिंगे मुंदान आदि और मेहंदन राउंड ये आदि एंग हरदो के मुद्दत तो बेफ्ल को इतनु के हुन्नेमी का अन कबू करनी इतनु के मेजॉरिटी बदल वीमा मी गोता एकंतता बदल के दान कम आदि आलमें मी अने ह्यूमन राइट्स कमीशन के दौर रंगल अदा कर राज्य के इंसानी हकुता रंगल गायम कर आज राज्य का गिनादी के विदेशी मसकर मुंदारो एमी हुंगा हकुता वेस कशो करे गोता ह्यूमन राइट्स के मसकर तब वेकेंदियो में की और में दे गए शुक्रिया इस्ते राइस शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत में अरवानी व्याकरण दायरा की इज्जत नंबर हुसैन सियाद शुक्रिया राइस
మీ కమిటీ హ్యూమన్ రైట్స్ కమిటీ హోల్షేల్ ఫర్ మీ కరార అవును తాయిదే నుకురా అవును తాయిదు నుకురా ఎమె బొడు సౌబకి మీ కమిటీ మీ రిపోర్ట్ కమిటీ హోల్షేల్ ఫర్ మీ రిపోర్ట్ హోల్షేల్ ఫర్ మెంబర్ తాయిదు నుకురా వాహకేన్ ఎన్ నమ్మస్ మీగే అస్ల బదా මිහාර මදලිය හුෂෙල් මීඩියා කොන්ට්‍රෝල් කරුම් මීඩියා රෙගියුලේට් කරුම් නමග හුෂෙල් ෆොයි ගාවුණන් ඉස්ලාහ ගෙනම් ගොතු රාජ්‍යක රයිසුල් ජුම්හුරියා විදාළුවි ඒ මීඩියා නුෆූස් ෆොරුවම් බේනුෆුල් නුවාති තිමන්නා මීඩියා කවුන්සිල්ග මිහාර කුලවාදා කොමිටිගේ රයිස මී තිමන්න හුෂාලා නමක වාක බේනමෙ නූනේ ඒක මානේකි රයිසුල් ජුම්හුරියා නමෙන් හුෂාලු බෑෆියා නුෆූස් ෆෝර් වාෂේ හොරවලනි අල්ගොන්ඩ විස්නිෆයි ගොයි එහෙම මේ හියුමන් රයිට්ස් කොමිෂන් ගේ නාබ රයිසක රයිසුල් ජුම්හුරියා ඒ ෆොනුවනි නම්ෆුළු ඒ ෆොනුවී නුෆූස් ෆෝර්වන්තෝ නූන්තෝ ඒ ශක්කු අලුන් හිතුග ඔන්නාති හම එහෙන් හියුමන් රයිට්ස් කොමිෂන් අදි ACC ගේ රයිසා නාබරයිස් කණ්ඩායමක බාර් රයිසුල් ජුම්හුරියා විදාළුවගෙන් එගොත බදල් කොෆියෝති මි මජ්ලි එකන් එහෙන් ඔතති වේ අලුන් එකම තායදුන කරාවා කවුන් මි දෙන්නවි පහරෙගේ සේ බේෆලයා දෙතරේ ඔයික්කමෙ ගෙන්නු හම එහෙන් අලුන් මි වෝටර් දාර කොම්මෙකමෙගේ විස්නා දේව ජෙහෙ අලුන් මීගේ කුරින් මියදු බේවි කුරී ජල්සාගේ වෝටර් නුදා ෆෙන්න නුෆෙන්න වෝටර් රයිතුන් කාර්ය අහම් බේනු නුවාති කිනු එකන් බේනු අලුන් එකන් 40 දවස් කුඩේ අලුන් මේ දෙන්න වේ බදල් කොද්දේශ ඒවගත බදල් නුවීම අලුන් මෙන්න වෝටුක වකි බයක ඉසතරයිස් වෝටර් නුදෙවෙන් එහෙම අලුන් ඒ වෝටර් නුදි දැන් මී හොටෙල් ෆර් රිපෝටර් මීගේ කුරින් වාක් වල දෙකේ අලුන් මජ්ලි කන ආබරයිස් අලුන් වර හිතරම් කරවා බේෆුලේ විදාළුවි වේතිවේ ෆස්සහර වාහක human rights commission hingaafat gotge waha algon ining media human rights commission guys mi commission guys algon duhin ege commission ehemima committee maaf korabat committee algon algon men maseke kurin eruga ege fassahar kuriga waha algon dakkam meolani faharega miyadu nab rais e eruga majlihuga snap rais faharega innevi umurduha jaluga ehemima ekanka hingigo neegi daneti eruga එම්මෙ ෆොරතම එෆස්සාර් හුට්ටාලි කමකි ජල සියාරක් කර ඒරගොයි එයි අලුන් මිදන්නවා නිසෙත රයිස් වරංගල හන්ද මපල උන්නානේ එහෙන්නම ස්නෑප් රයිස් හන්ද මපල කොන උන්නවා රෑප් රයිස් ඒර උන්නවානි ජලුග උමුර රයිස් ඉන්නවනේ මිතාක එහෙන් වි මාලුන් මිදන්නවා තාරිහට්ටක හඳුම ආකොල්ලුම ගොතු එදුවසරු ජල සියාරක් කරුන් හියුමන් රයිට්ස් කොමිෂන් හුට්ටාලි මිදන්නවා දුවසරකි රාජ්‍යයේග වෙරින් අධි කී කරන් ජලුග එම්මෙ ගිනා මිහුති බිදුවසර මිහෙන් හිඟාෆෙන් හියුමන් රයිට්ස් කොමිෂනේ ඒරග මජ්ලිහුම් බදල් කුරි තන මියදා හමිය මියා කොමිෂන් කි මිහාතරන් එම්ම රංගල පර්ෆෝම් කරවුන් එන් හියුමන් රයිට්ස් කොමිෂන් අලුන් උම්මීද කරන්නේ මිහාර මිය කොමිෂන් රංගල වාණකම් හැම එකනේ මිකම් මි ෆාහ කොල්ලි ෆස්සහර ගවාහක දෙකේවීම ඒරුග නාබරයිස් එන්නවි රේවුමකුම් ෆන්සවි සහර ජදල්ලා එහෙම වීම එකන් අලුන් හඳාන් කොල් දිනි ෆහරුගා නාබරයිස් එකන් ඉගොඩක් නුගන්නවා ෆාල් නැති හඳාන් ආකොල්ලුම් ෆර ඉතුරු එබස්කම ගොති කමනු අලුන් එවාහක දෙන්නවා දෙවි ෆුර්සත වරබඩ සුකුර දන්නවා අලුන් මිය දෙකොළ මි හදනි රයිසුල් ජුමුරියා ගාස්තුගා මි කොමිෂන් තන නුෆූස් ෆෝරම් මාසික කොෆාන කමන් අලුගණ්ඩ ගබූල් කුරවේ ති එහෙන් රයිසුල් ජුමුරියා විදාළුවි ACC තිමන්නා බුණා මිය කුරයිසකන් අයන් කුරාරේ එකමක මීඩියා තිමන්න චව්වරි කමෙන් නැතේ නුෆූස් ෆෝර්වාක තිමන්නක චව්වරි මිහිරි ACC යෂා human rights commission යෂා mi civil service commission යෂා එහෙන් නුන්තෝ මියදු මි විදාළුවනි එකන් එගොත වාන් අලගොඬු නේදේති අලගොඬු එය තායද නුකරාවාක දන්නවාද හැම එහෙන් 45 දෝයි පොර දිගු කරන් අලුන් මෙන් එදුනින් ෆෙන්න නුෆෙන්න වෝටු එකන් නුවීම අලුන් මෙය තායද නුකුරි අලුන් වාක දකාර එහෙම වාදකම කි ගා නිසාමි නුගතයක අලුන් ෆොරසොතේ බාරුවන් ඉංගුරා දාරාගේ ජෙතන මෙරි බෑම් ෆදා शुक्रिया इज्जत रईस हम गस्तुगा इंगे तो इज्जत रईस इंगे वडाने ACC के रईस अंडाळुवानी रईस जुम्हूरिया मी मजली नमे फोन मी मजली कंडाळु कांड एळिगे दोगु हद्दवने कांड एळिगे रईस जुम्हूरिया इज्जत मेंबर इशिंद वडा अद मी अळुना तकुरार को मी कोमे दुगुसे बदन्नवन इज्जत मेंबर रईतुन कंकं ओळवाद मसके नुकुरार मी रईतुंगे मजदी है ರೈತುಂಗೆ ಮಜಿದಿಯೊನ್ ರೈತುಂಗೆ ಮಂದೋಬಂ ವಾಣಿ ರೈತುನ್ನ ಕಂಕಂ ಒಳಂ ಫಿದುವಾದೆ ಬಯಕ ಬಾಂಗ್ ಮಿಯಾರು ಗಾಣೋನ್ ತಂ ಹಮಜಿಫೆ ಗೊತುಂ ಎ ಕಮಿಷನ್ ತವಗೆ ರೈಸುನ್ನ ನಯಾಬ್ರೇಸುಂಗೆ ಮಗಾಮ ಬೇಫುನುಂಗೆ ನಂ ಮಿ ಮಜಿದಿಯ ಫಣುಮಕಿ ಎ ಗಾಣುನಕೊಂ ರೈಸು ಜಮಹೂರಿಯಾಗೆ ಮಚ್ಚ ಲಾಜಿಮ್ ಕುರವಾ ಫೊನ್ನ ಕಮೆ එහෙම වීමේ ෆොණුවනේ දැන් එකමක මිතනුන් ඒ ෆාස් කරපමණි රයිතුන්ගේ මජිදියම් ෆාස් කරපමණි එම් ඒ රයිසු ජම්හූරියා ආදි ෆොණුවා ගොත ෆාස් කරමකි මි මජිදිය ගාණුනකුන් ලාසිම් කොෆෙක් කමෙන්නෝ मी मस्जिदियों इख्तियार गोती फास कुरमा नुकुनु एम भी इंगुरादु दायरा इज्जत मेंबर उनेंगे भी निजाम गुतालगुन बदागंडं अदि रैतुन ओळे गोत वाकफुनु दक्कोम मिहार वाकफुनु दक्कोम गेंदवा वाकरु दायरा इज्जत मेंबर हुसैन जियादंगा उंडु इल्तिमास करमु
वाकवन इम्मादेम फुर्सतारू शुक्रिया इज़्ज़त रईस रईसुल जुमहूरिया तिकंग इंगड़ा गफा नेतुंग ए वारा हिता वेरकम रईसुल जुमहूरिया विदालवी ए इबारा गोती एक गोता एक वीडियो तब हम प्ले करे रईस बस बेलन गवात गोती है रईसुल जुमहूरिया एक वेस होती मीडिया थी कंट्रोल कुरा बिदुगस होती हम हैं रईसुल जुमहूरिया फणो मितनो कबूल कुरा गोता मियं हुरिया चगस होती देन तिबिदालवा गोता गवात बदल कुरी रईसुल जुमहूरिया मितनो वोट दी एसीसी के रईस बदल कुरा रईसुल जुमहूरिया आयन कुरा गोता हदी मी मजली हूं इज्जत रईस गवात को मनली ठाई एलु एकन्य नु उद्दई वाकद कागा वाकवन इम्मादेम वितो අරුණම මේ ඉස්සතේ මෙම්බර් අනෙක් අය විදාල වෙච්ච එක ගුලින්ගච්ච දන්නවාද මෙවලනි රයිස් ජම්හූරියා නූන් අගත බදෝ කුරි කි විහිවන රයිතුන්ගේ මජ්ලිහම් බදෝ කුරි सरकारुम फोनुवी इस्लाह मी मजलियो का निम्मी राइस इवर कुरात राइस दिगोंडी का बैंदाना राइस जुमहूरिया बेननुलस एकम हग्गु बस राइस मुनम्बान आगोन में ना को राइस उन्नवंजेनी आगोन में राइस ती तकरार को एकं हंदामी को देनी राइस टाई अळागे मी मजलियो का करामे हिफेटन्या आगोन अळा टाई आगोन बर दिगुवान एकम मी मेंबर मिगोता उदव कुरन्या आगोन में वर उदगुवान वाक दक्काल बेगीवस मे करिगंडे बर एम इंचे तिरिया नुबाटाना ए टाई अळागे वाक में नोंग ඉස්සතේ මෙම්බර් අඩු මඩුකොල් දෙපොන් අදෙන් ඉස්සතේ මෙම්බර් අඩු මඩුකොල් දෙපොන් අදෙන් මෙම්බර් को वाकමුල් දක්කම ගෙන්දවෑරු ඒ මෙම්බර් උදගු වාගොත එහෙම මෙම්බර් අඩුකොත කරොමකේ මජ්ලිස් ගවා තන්දේ කමෙන් නෝ शुक्रिया इज्जत रईस रईस बस गवाद को बाय मादा थे बे अड्डी हा तिम्मण मादा गिन्नान वजीरुन साथ दोस्तेरे गहंदा मितन हाजिर कुरंजेने एकम बस रईस कोल्लाव देंग आउमेन गवाद फेत्ती वर रंगला हुन्नाने रईस तिविदाळवा ඉස්සතේ මෙම්බර් ගේ වගු සමය ජේෂින්ද වඩා අන්දම වෙදෙන් මිහා හිසාබන් මේ රිපෝට් ගේ බොහොස් නිමුනි අවුන කුරින්වස් දෙන්නෙමින් දේ රිපෝට් ගේ බොහොස් නියුම ඇකීක දේ රිපෝට් වෝට ගේ ඔන්නාන වාක එහෙම දෙන් ඔන්නානි දෝහගේ මසකතුම් වෝට එහෙම ආමිය ගොසරි කංකම වෝට ගේ වෝට රංගබෙල් ජස්වාදේ මම ඉදාරි මේසුක දන්නවා
ವೋಟ ದಂಡವಾದಾನ ಉರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ತಿನ ಮೆಂಬರು ಬೆಸ್ ಕಾಡು ಕೊಳತ ಚೇಕೊಲ್ಲಮ ದಂಡವ ಗಾನು ನಂಬರ್ 5 ಒಬ್ಲಿಕ್ ದಿಹಾಸ್ ಹತೆ ದಿವೆ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಾನೂನಿಗೆ ಸತಾರುಣ ಮಾದ್ದಾಗೆ ರಾಗಾವಾಗುತ್ತಗೆ ಮತಿ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ಗೆ ರೈಸ್ ಕಮಕ್ ಮೀ ಮಲಿಫ್ ಸಿಗ್ಮಾ ಅಲ್ ಉಸ್ತಾಸ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಜ್ತಾಸ್ ಅಯ್ಯಂ ಕುರು ಮಾಮದ್ ಇಜ್ಜತ್ತಿನ ಮೆಂಬರ್ನ ಫೆನಿವಡ ಅನ್ನವಾಗುತ್ತಗೆ ವೋಟ್ ದೆಬುಂಗತೆ ದೆಮ್ಮೆ ನೆಗುನು ವೋಟುಗೆ ನತೀಜ ಮಜಿದಿಹುಗೆ ಜುಮ್ಲ ಮೆಂಬರುಗಾದು ನೋದಿಯ ತಿನೈ ಹಾಜರುವೆತಿ ಮೆಂಬರುಗಾದು ಹದ್ದಿಹ ಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇ ಮೆಂಬರುಗಾದು ಫಸ್ತೊಳಸ್ ಅಶೈ ನುಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇ ಮೆಂಬರ್ಕು ನೈ ವಹಿಗೊತಕ ವೋಟ್ ದೇ ಬೇರು ನುವಾಕಮ ವೋಟ್ ದೇ ಮೆಂಬರ್ಕು ಎಸ್ನೈ ವೋಟುಗ ಬ್ಯಾರಿ ಮೆಂಬರುಗಾದು ಫಸ್ತೊಳಸ್ ಅಶೈ ಫಾಸ್ಮ ಬೇನುವಾದ ಸಿರೀಸ್ ಫಹೈ ಏಂಕಮ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ಗೆ ರೈಸ್ಕಮ ಮೀಮಲಿಫ್ ಸಿಗ್ಮಾ ಅಲುಸ್ತಾಸ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಜ್ತಾಸ್ ಅಯ್ಯಂ ಕೊರೆಮ ಫೆನಿವಡ ಅನ್ನುವಾಕಮ ರೈತುಂಗ ಮಜಿದಿಹು ಫಾಸ್ ವೆಚ್ गाँव नंबर 5 ऑब्लिक देहा सते दिवे सिविल सर्विस गाँव के सतारुण मादागे रागावागुतंग मतीं सिविल सर्विस कमीशन के नायब रईस कमक मीम फल्कन के अल्फाज मोहम्मद नासिर अय्यं कुरु मामेदु इज्जतेर मेंबरना फेनिवडा अन्नवागुतक वोट देबुंगते ದೆಮ್ಮೆ ನೆಗುನು ವೋಟುಗೆ ನತೀಜ ಮಜಿದಿಹುಗೆ ಜುಮ್ಲ ಮೆಂಬರುಗಾದು ನೋದಿಯ ತಿನೈ ಹಾಜರುವೆತಿ ಮೆಂಬರುಗಾದು ಹದ್ದಿಹ ಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇ ಮೆಂಬರುಗಾದು ಫಸ್ತೊಳಸ್ ಹತರೆ ನುಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇ ಮೆಂಬರುಗಾದು ಎಕೈ ವೈಗುತಕ ವೋಟ್ ದೇ ಬೇರು ನುವಾಕಮ ವೋಟ್ ದೇ ಮೆಂಬರ್ ಕುನ್ನೈ ವೋಟುಗ ಬ್ಯಾರಿ ಮೆಂಬರುಗಾದು ಫಸ್ತೊಳಸ್ ಫಹೈ ಫಾಸ್ಮ ಬೇನುವಾದು ತೆತ್ತಿರಿಸ್ ಏಂಕಮ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ಗೆ ನಾಯಬ್ ರೈಸ್ಕಮ ಮೀಮ್ ಫಲ್ಕನ್ಗೆ ಅಲ್ಫಾಜ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ನಾಸಿರ್ ಅಯ್ಯಂ ಕುರೆವಮ ಫೆನಿವಡ ಅನ್ನುವಾಕಮ ರೈತುಂಗ ಮಜಿದಿಹು ಫಾಸ್ ವೆಚ್ गाँव नंबर है ऑब्लिक देहास है ह्यूमन राइट्स कमीशन के गाँव के अबुण मादागे रागावागुतके मतीं ह्यूमन राइट्स कमीशन ऑफ द मालदीव्स के नायब रईस कमक मीम पोपी अल्फाज मोहम्मद शफीक महमूद अय्यं कुरमामद इज्जतेर मेंबरना फेनिवडा अन्नवागुतके वोट देबुंगते
දෙම්මෙ නෙගුණු වෝටුගේ නතිීජා මජ්ජිදීයෝගේ ජුම්ලා මෙම්බරුන් ගාදු නොවදීහ තිනයි හාසිරති මෙම්බරුන් ගාදු හැද්දිය එකයි ෆෙන්නකම වෝට් දෙයි මෙම්බරුන් ගාදු ෆස්තොල සතයි නුෆෙන්නකම වෝට් දෙයි මෙම්බරුන් ගාදු එකයි වහිකොතක වෝට් දෙයි බේන නුවාකම වෝට් දෙයි මෙම්බරකු නෙයි වෝටුගා බෑරි මෙම්බරුන් ගාදු ෆස්තොල සතයි ෆාස්ම බේනුවාදු තිරීස් ෆහයි එන්කම Human Rights Commission of the Maldives के नाबरेज कमा मियों पोपी अल्फाज मोहम्मद शफीक महमूद अय्यन कुरेम फिनिवडा नवाकमा रईतुंगे मजदी हम फासविच इंगवडा नवान फदांग मियादकी दुनिया के डेमोक्रेसी दुवस दिवी राज्य के डेमोक्रेसी कुरेरुमुगा एम्मे मुहिम मसूदियत बोलरुवागन तिब्बे विथिया इज्जतरी हुरिया मेंबर न दोहोगे हेदुमा थावनी आरिस कुरंग आवनु यकीन कुरनी दिवी राज्य के डेमोक्रेसी हरदना कुरे मट्टका रईतुंगे मजदियों के इज्जतरी मेंबरों के दौर एक में फुरिया मगतुगा अदा कुरम गेंदवाने कमक आदि ख्याल तफातुं इनमस गावमी कंकमुगा गावमुगा मसला तो इसकुरब वागन हुरिया इज्जतरी मेंबरों में मसे कुरे मकी आवनु में मी कुरमुंदा डेमोक्रेसी के दतुरु कामयाब दतुरु के हिद्दे मट्टका आवनु में एम्मेन कुरवेने वरम मुहिम मसेक्कतिकम गावनु दन्नवं ख्याल तफातुं मकी कंकं कामयाब कुरमुगा वरम मुहिम दौरें अदा कुरा कमे ए नमोस ए ख्याल तफातुं में वो वेगन नुवाने आवनु में मी बयागने के टीवी डेमोक्रेसी या दिमा दूर देवे देवमकशे हम एगोता डेमोक्रेसी की हितंग एरिया वाह के देखु में नो हितंग एरिया कमे कुरु में बेसनो हितंग एरिया एचएलयू में बेसनो डेमोक्रेसी हम तक उसूल तक गबूल कुरवागन तिब्बवा यदि वो कानून तक गवाही तक कानून असासिया एग्गवागत के मतीं दिवी राज्य के डेमोक्रेसी कुरम गिंदा दातुरु कामयाब कमाया कीगा एक में फुरिया मंजिल वासिल मटका तिया हुरिया इज्जतेर मेंबरों मसे कोद्योम की मियादु आवनु तिया इज्जतेर मेंबरों कारी हों एदे वरम मुहिम एतमकम को दन्नोम मियादु के जलसा निम्मादाना वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन मजिस निमुनी